भगवान इंसान चाहे जानवर में एगो खूबसूरत चीज बनैलन जोबन। छोटी बच्ची हो क्या? लेकिन भोजपुरी के कुछ जोबन साइंटिस्ट सिंगर सब एकरा के गाली बना के छोड़ दिले बड़ा। हमारे यहाँ ऐसा ही होता है। जहाँ एक तरफ लोग चांद पर जाए के चाहता, उन्हें दूसरी तरफ भोजपुरी के सिंगर सब चोली में जोबन ढूंढता। तो चलिए बिना देरी कइले देखल जाए कि काका रिसर्च भइल बा। जो बनवा हकी गहरी जमी जो बनवा छुआ रे देवरू जो बन भइल बागी राजा जी हेन रूपाल बाट जो बना के विकास या देला तखानी लेला राजा जी जो बना। ये कोई रंडी खाना है? ऊपर वाला भी ऊपर से देखता होगा तो उसे शर्म आती होगी। सहना जवनिया के आगे जो बन भइल बागी राजा जी। ये हवन भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार कहाए वाला खेसारी लाल यादव। ठीक है। इनका आइला से भोजपुरी इंडस्ट्री के इतना उत्थान भइल बा। अच्छा। इतना उत्थान भइल बा, समझ गया। रउआ लोग तो जानते बानी कि कितना उत्थान भइल बा। अब ये गाना देखी कि साड़ी सहे न जवनिया के आगी जोबन भइल बागी राजा जी। अब इनकर मेहरारू इनका से कहतिया कि साड़ी के जवन जवानी के आग बा उ साड़ी सहात नहीं खे, एही से जोबन जोबन बा उ बागी हो गइल बा, मतलब दुश्मन हो गइल बा। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। यही नहीं, अभी और सुनिए। मोर डराही बारा मिलल बाला मुआ जो मन डीजल से धोएला। रउआ लोग देखा तानी नु खेसारी लाल यादव के दूसरका रिसर्च है कि मोर ड्राइवर मिलल बलमुआ जोबन डीजल से धोता। अब देखी लोग एकरा लगे सरफ साबुन ना बा तो डीजल से जोबन के धोता, गलती से कहीं तेजाब से ना धो देवे। जो बनवा हकी गहरी। हाँ, ये हवन भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह, जौना के भोजपुरी के सलमान खान भी कहल जाला। ओ भाई मारो मुझे, मारो मुझे, मारो। इनका अभी ले पता ना भइल कि ई जोबन ह कि गगरी। त रउआ लोग बताई, पूछा तारन। जब तक सनीमा है लोग चूतिया बनते रहेंगे। इनका के रउआ लोग तो भली भांति जानते हो खब अरविंद अकेला कल्लू, जौना के बचपन से लेके जवानी ले अभी ले जोबन के रिसर्च पूरा ना भइल बा। क्या बात कर रहे हैं? काहे से कि ई जोबन रिसर्चर ई तीसरा हुवन भोजपुरी के, जौना के रोटिया बेलत खानी हिलेला जोबना, समझ रहे हो? त ई रोके के चाहतारन। जमी जो बनवा छुआ रे देवरू बढ़ जाई ई हवन भोजपुरी के चौथा जोबन साइंटिस्ट रितेश पांडे, जवन एगो रिसर्च कैले बड़न, जौना में देवर भाभी के रिश्ता के कलंकित करे वाला लाइन ही है, जौना में भाभी जवन बा उ देवर से कहतिया कि जन जोबन छुआ ये देवरू बढ़ जाई त डांटी। मजाक है क्या? मतलब कि अगर जोबन छुआ बढ़ जाई तो उनकर भातार डांटे लागी। सही पकड़े हैं। अब सब लोग जोबन पर रिसर्च करता तो ई भला कैसे पीछे रह सकेलन। ई हवन प्रमोद प्रेमी, जौना के प्यार से गाभिन प्रेमी भी कहल जाला। अब इनकर मेहरारू जौन बा सखी से कहतारी कि इनका जोबन के विकास रुक गइल बा। तब भाई एक प्रमोद प्रेमी का करेलन कि इनका मेहरारू के जोबन के विकास रुक गइल बा। ये गड़बड़ है बाबा। तो हाई ऑडियंस लगे लोग जाए ना, लोग ई फैंस लोग दबा के तो बढ़ाइए दी। बाकी रउआ लोग के का लागत भाई लोग ई जोबन के रिसर्च जौन साइंटिस्ट लोग बा ओकरा बारे में नीचे जाके कमेंट करके बताई तो ठीक है। लेकिन इतना ही ना, अभी बहुत साइंटिस्ट लोग बा जौना के वीडियो में अगर बतावल जाए तो बहुत लंबा वीडियो हो जाए। बस रउआ लोग के ट्रेलर दिखा देनी है। फिल्म देखे के बाद यूट्यूब पर गूगल पर जाके देख ली इनकर जोबन के कितना रिसर्च भइल बा। बात तो सही है। बाकी मिला तानी फिर से, बाय बाय, टेक केयर, जय हिंद।